साईं नूर मोहम्मद की शख्सियत ते अच्छा ॻाल्हाइजे, हिकु उस्ताद ते ॻाल्हाइजे, हिकु लीडर ते ॻाल्हाइजे या हिकु पीउ ते ॻाल्हाइजे। साईं नूर मोहम्मद साबित कयो त हू हिकु सुठे उस्ताद सां गॾु सुठो पीउ बि आहे। तंहिं करे साईं नूर मोहम्मद सुमरो खे असां सलाम पेश करियूं था त जेकॾहिं सॼी सिंध में साईं नूर मोहम्मद सुमरो जहिड़ा लीडर पैदा थी वञनि, साईं नूर मोहम्मद सुमरो जहिड़ा सचा लीडर पैदा थी वञनि त आउं सम्झां थो त असांजी सिंध जी ही PTLF जेका पाकिस्तान जी एशिया जी वॾे में वॾी तंज़ीम आहे उन जा ही हाल न थियनि हा जेकॾहिं अहिड़ा ईमानदार आहिनि पर असांजा उहिदेदार हुजनि हा। तव्हां ॾिठो असांजो मर्कज़ी सदर सदाईंदड़ 5 सालनि खां अञा चुंगियो पियो आहे छो जो हुनखे इहे उहिदा खपनि। ऐं असांजी मर्कज़ी क़यादत जेका स्टेज ते वेठी आहे असांखे हिन ग्रुप जो लेबल लॻल आहे ऐं मुंहिंजे ग्रुप जे उस्तादनि मुंहिंजी क़यादत खे इहो अर्ज़ु कंदसि त साईं ही पुराणे पायार ते अञा पेटल वञे पई, हिन में के नवां तजुर्बा के नवां UC लेवल ते के के लेवल ते सफ़ा नवां इंग्लिश में आयो त इहे बि आहिनि हुजनि त जेको असांजो PTLF जो उहिदेदार आहे त उहो जेकॾहिं बाइलाज के खिलाफ या उस्ताद के खिलाफ ऑफिसर की चमचागिरी करे तो चाहे वो मरकज जो होते जाए, चाहे वो डिवीजन जो होते, चाहे वो सेल के जो होते, चाहे वो जिले जो होते, पर उन्हें आइन मुताबिक जरूर सजा नहीं होते या तो उन्हें 3 साल पीएम जो हक न दिनो वने। चेते कि मुझे जो को 100 रुपए को है इहो जो उस्तादन जो और बाइकाट कर दो, इहो ने अगे आई दो, इहो ने रास्ता रोक कर दो। हम चाहतो के एड़ा मानू जेके ऑफिसर जी चमचागिरी कन या जेके असांजे STR मुताबिक STR ठाई था उहे ऑफिसर जा चमचा आहिनि उन्हनि खे बि परे कयो वञे त जेकॾहिं या त उहे ऑफिसर जा चमचा थियनि या त असांजे तंज़ीम जा उहिदेदार असांजे हिन उस्ताद जा मुआफ़िक़ थियनि। ऐं हू चवंदसि त साईं मुंहिंजा तव्हां इनखे इन बाइलाज में का तब्दीली आणो जेको असांजो उस्ताद असांजे उस्ताद जे ख़िलाफ़ वञे उनजी 3 साल जी मेंबरशिप बंदि कई वञे, कैंसिल कई वञे। वधीक साईं वारा असांखां तमामु सही नौशा आहिनि छो जो नेफ़्ट या धड़ाबंदी कोन मिली ऐं आउं चयो साईं वारनि खे अर्ज़ु कंदसि त गुज़ारा ॻाल्हियूं हलनि पियूं त 47 फारम थींदो, 47 फारम ते खटाईंदासीं छो जो हे अस्पताल असां पदीन वारनि खे हिकिड़ो डिवीज़न जो उहिदो ॾिनो वियो आहे। तंहिं करे इन्हनि जी रफ़्तार रोक कई वञे। तव्हां असांजे बाइलाज में इहे शयूं ज़रूरु रखो, ज़रूरु इहे तव्हां इहे ॻाल्हियूं करियो ऐं इहे तव्हां UC लेवल ताईं आणियो। ऐं मुंहिंजी क़यादत खे वरी हिकु हिकिड़ो भेरो अर्ज़ु कंदसि त ख़ुदा PTLF खे हिकु थियणु ॾियो, सभु पंहिंजो साहसी किरदारु अदा करियो, सभु पंहिंजा असांजी जेका मां चऊं था उनजी छा पोज़ीशन थी वई आहे। ख़ुदा PTLF ते क़यास करियो, रहम करियो, हीउ मज़लूम उस्ताद ते रहम करो जेको माना हेतिरा साल थिया आहिनि को प्रमोशन कोन थो अची सघे, सभु नूर मंसूब रहे, साजी सभी सचो सिकंदर जतो ई जहिड़ा उहिदेदार अची वञनि त आउं सम्झां थो असांजी PTLF हिकु थी वेंदी। ख़ुदा हाफ़िज़।